यूं तो रुसवाई जहर है लेकिन इश्क में जान इसी से पड़ती है। मोहब्बत अपनी किस्मत में नहीं थी, मोहब्बत अपनी किस्मत में नहीं, मोहब्बत अपनी किस्मत में नहीं थी, इबादत से गुजारा कर रहे हैं। वाह, दिल से साबित करो कि जिंदा हो, दिल से साबित करो कि जिंदा हो, दिल से साबित करो कि जिंदा हो, सांस लेना कोई सबूत नहीं। वाह वाह, बस ये दिक्कत है भूलने में उसे, बस ये दिक्कत है अब भूलने में उसे, बस ये दिक्कत है भूलने में उसे, उसके बदले में किसको याद करें। वाह, उसकी जुल्फें उदास हो जाएं, उसकी जुल्फें उदास हो जाएं, उसकी जुल्फें उदास हो जाएं, इस कदर रोशनी भी ठीक नहीं। तुमने नाराज होना छोड़ दिया, तुमने नाराज होना छोड़ दिया, तुमने नाराज होना छोड़ दिया, इतनी नाराजगी भी ठीक नहीं। वाह वाह, अच्छा है भाई, क्या तुमने फहमी साहब क्या जबान है, वाह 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 वाह। रफाकतों में पशेमानियाँ तो होती हैं, रफाकतों में पशेमानियाँ तो होती हैं, कि दोस्तों से भी नादानियाँ तो होती हैं। बस इस सबब से कि तुझ पर बहुत भरोसा था, बस इस सबब से कि तुझ पर बहुत भरोसा था, गिले न हो भी तो हैरानियाँ तो होती हैं। उदासियों का सबब क्या कहें बजुज़ इसके, उदासियों का सबब क्या कहें बजुज़ इसके, ये जिंदगी है परेशानियां तो होती हैं। फराज भूल चुका है तेरे फिराक के दुख, फराज भूल चुका है तेरे फिराक के दुख, कि शायरों में तनासानियां तो होती हैं। इससे पहले कि बेवफा हो जाएं, इससे पहले कि बेवफा हो जाएं, क्यों ना ए दोस्त हम जुदा हो जाएं। तू भी हीरे से बन गया पत्थर, तू भी हीरे से बन गया पत्थर, हम भी कल जाने क्या से क्या हो जाएं। इश्क भी खेल है नसीबों का, इश्क भी खेल है नसीबों का, खाक हो जाएं कीमिया हो जाएं। अब के घर तू मिले तो हम तुझसे, अब के घर तू मिले तो हम तुझसे, ऐसे लिपटें तेरी क़बा हो जाएं। अब चलने का हौसला नहीं, रुकना मुहाल कर दिया, इश्क के इस सफर ने तो मुझको निढाल कर दिया। ऐ मेरी गुल ज़मीं तुझे चाह थी एक किताब की, ऐ मेरी गुल ज़मीं तुझे चाह थी एक किताब की, अहले किताब ने मगर क्या तेरा हाल कर। कि मिलते हुए दिलों के बीच और था फैसला कोई, मिलते हुए दिलों के बीच और था फैसला कोई, उसने मगर बिछड़ते वक्त और सवाल कर दिया। अब के हवा के साथ है दामने यार मुंतजर, अब के हवा के साथ है दामने यार मुंतजर, बानुए शब के हाथ में रखना संभाल कर दिया। मुमकिना फैसलों में एक हिज्र का फैसला भी था, मुमकिना फैसलों में एक हिज्र का फैसला भी था, हमने तो एक बात की उसने कमाल कर दिया। मेरे लबों पे मोहर थी पर मेरे शीशा रू ने तो, मेरे लबों पे मोहर थी पर मेरे शीशा रू ने तो, शहर के शहर को मेरा वाकिफ हाल कर दिया। कि चेहरा और नाम एक साथ आज न याद आ सके, चेहरा और नाम एक साथ आज न याद आ सके, वक्त ने किस शबीह को ख्वाबो ख्याल कर दिया। कि मुद्दतों बाद उसने आज मुझसे कोई गिला किया, मुद्दतों बाद उसने आज मुझसे कोई गिला किया, मनसबे दिलबरी पे क्या मुझको बहाल कर दिया। बहुत अच्छा। सामने उसके कभी उसकी सताइश नहीं की, सामने उसके कभी उसकी सताइश नहीं की, दिल ने चाहा भी अगर होंठों ने जुम्बिश नहीं की। अहले महफिल पे
کب احوال کھلا ہے اپنا، اہل محفل پہ کب احوال کھلا ہے اپنا، ہم بھی خاموش رہے اس نے بھی پرسش نہیں کی، جس قدر اس سے تعلق تھا چلے جاتا ہے، جس قدر اس سے تعلق تھا چلے جاتا ہے، اس کا کیا رنج کہ جس کی کبھی خواہش نہیں کی، یہ بھی کیا کم ہے کہ دونوں کا بھرم قائم ہے، یہ بھی کیا کم ہے کہ دونوں کا بھرم قائم ہے، اس نے بخشش نہیں کی ہم نے گزارش نہیں کی، ایک تو ہم کو ادب آداب نے پیاسا رکھا، ایک تو ہم کو ادب آداب نے پیاسا رکھا، اس پہ محفل میں صراحی نے بھی گردش نہیں کی، اے ابر کرم دیکھ یہ ویرانہ جاں، اے میرے ابر کرم دیکھ یہ ویرانہ جاں، کیا کسی دشت پہ تو نے کبھی بارش نہیں کی، ہم کہ دکھ اوڑھ کے خلوت میں پڑے رہتے ہیں، ہم کہ دکھ اوڑھ کے خلوت میں پڑے رہتے ہیں، ہم نے بازار میں زخموں کی نمائش نہیں کی، کٹ مرے اپنے قبیلے کی حفاظت کے لیے، کٹ مرے اپنے قبیلے کی حفاظت کے لیے، مقتل شہر میں ٹھہرے رہے، ہجرت نہیں کی، خیال جس کا تھا مجھے خیال میں ملا مجھے، خیال جس کا تھا مجھے خیال میں ملا مجھے، سوال کا جواب بھی سوال میں ملا، کسی کو اپنے عمل کا حساب کیا دیتے، کسی کو اپنے عمل کا حساب کیا دیتے، سوال سارے غلط تھے، ہمیشہ دیر کر دیتا ہوں میں، ضروری بات کہنی ہو، کوئی وعدہ نبھانا ہو، اسے آواز دینی ہو، اسے واپس بلانا ہو، ہمیشہ دیر کر دیتا ہوں میں، مدد کرنی ہو اس کی، یار کی ڈھارس بتانا ہو، بہت دیرینہ رستوں پر کسی سے ملنے جانا ہو، ہمیشہ دیر کر دیتا ہوں میں، بدلتے موسموں کی سیر میں دل کو لگانا ہو، کسی کو یاد رکھنا ہو، کسی کو بھول جانا ہو، ہمیشہ دیر کر دیتا ہوں میں، کسی کو موت سے پہلے کسی غم سے بچانا ہو، کسی کو موت سے پہلے کسی غم سے بچانا ہو، حقیقت اور تھی کچھ اس کو جا کے یہ بتانا ہو، ہمیشہ دیر کر